जय धर्मे। एंग्है नामे सुकरा उराँव, पद्दा एंग्है नवदी, सिलागाईं चान्हो, जिला राँची। होरमारिन एंग्है कुँड़ुख़ भईरोरिन, बहिनारिन, आयो बाबा होरमारिन जय धर्म नन्दन। इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज एड़ो बेड़ो मना लगी। अदिन समड़ा खतिर अक्कुन नम्है समाज सेवा श्री चितरंजन उराँव तंग्है हुरमी त्याग ननर की आस 24 साल सर्विस आर्मी नू ननर की बरचस पेंशन, उकर बाद नू आस गही एकासे जिया सोचचा और आसिन चाला आयो तंग्है तरा ओन्दरा और आसिन ज्ञान बुद्धि चिअर की आस कुँड़ुख़र गही मुन्दभारे बरअर की कोंड़ा कोंड़ा नू कालर की ज्ञान खट्टालदस, तेंगालदस और कितना दौले आस नमन समझालदस कि सरना एन्दरा हिको, अखड़ा एन्दरा हिको, देसबली एन्दरा हिको, मतलब समाज धर्म एन्दरा हिको हुरमिन आस इतना विस्तार ती तेंगालदस। और आसिन नमा गे हेल्प नन्ना चाही, मदद नन्ना चाही। आस ओन्टा धर्म प्रचार ननालदस नम्है कुँड़ुख़ समाज गही वास्ते। तो आस गे नमा गे सोचना चाही कि तंग्है हन्निन अम्बर की आस कामन अम्बर की एकसन बअनर असन कालदस, कोंड़ा कुच्ची नू कोरअर की धर्म प्रचार ननालदस, तेंगालदस। अदिन नमा गे अमल नन्ना रई और मेनर की सिखिरना रई, अन्ने लेखेम और चलरना रई। इन्ना नम्है कभी भी ई समाज नू एन्ने लेखे यूट्यूब के माध्यम कुरु मल कमचका रहचर, खाली चलरआ लिया एन्नेम जतरा गुट्ठी गही नाच गान, ये सब एदआ लिया, लेकिन धर्म के बारे नू मल तिंगका रहचर। तो अक्कुन चितरंजन उराँवस इतना बढ़िया से तेंगालदस, आस गही जिया नू सोचा, धर्मेस एकासे आसिन ओन्दरअर की बरचा, और इन्ना आस विस्तार से तेंगालदस, तंग्है विचारन विमर्श ननर की। तो नमा गे हर चीजन सिखिरना रई अक्कुन, जितना भी नम्है समाज नू व्यवस्था रई, कमी बेसी रई, अबड़ा गुट्ठिन भी नमा गे ओन्दरना की प्रयास ननोत। इन्ना नम्है कितना समाज, कुँड़ुख़ समाज, धर्म इतना दौले रई, अकय दौ रई, अदिन नमा गे अख़ना रई और प्रेम पूर्वक चलबअना रई। आस गही कत्थन बिल्कुल मेना हरो, आस बिल्कुल सही बातन बआलदस। जिया नू घोखआ, दिमाग नू उइया और चलरआ। इन्ना आस नम्है ओन्टा धर्मेस टाइप ले बरचस नम्है मझी नू। तो आस गही कत्थन मेना चलरआ, अरखी झरा अम्बा ओना, पद्दन समटआ, जितना भी पहान महतो पुजारी रअनर, आर गही पद्दा गही जिम्मेवार ख़क्खरकी रई, आर अदिन निभाबआ। चाला नू बरआ और चाला सरना पूजा नना, सप्ताह नू उन्दुल जरूर बरआ, एड़पा नू पूजा नना और रस्तन एदआ, छोटे छोटे ख़द्दारिन सिखबआ। नवजुवक कुक्कोर रअनर आर मल बुझुरअनर आरिन सिखबआ, बरआ हरो, बरआ हरो, सरना नू बरआ हरो, एकजुट मना हरो, एकजुट मना। नमा गे इदिन दिमाग नू उइना रई और चालन सेवा नन्ना रई। इतना कुछ बहिनर हूँ अच्छा अच्छा कत्थन तेंगालनर, समाज सेवा ननालनर, आर चींख़ा चींख़ा कछनखरआलनर कि नमा गे सरना एम अक्कम, पक्कु सरना ने मल अम्बोम, सरना नू जान चिओम, लेकिन मल अम्बोम सरनन बअलनर। तो अदिन सोचा एन्दरा हिको, आद फायदा नमा गे मनो, धरम करम ननोत स्वर्ग राजी कालोत और मला होले नरक गड्डी चइल कालोत। तो एन्ने लेखे डंडी भी रई ओन्टा। सइसी सेवा ननोय ससुर सेवा ननोय, ओन उल्ला सुखे नू रआ, ओए बहिनी गो, ओन उल्ला सुखे नू रआ, ओए। एन्ने लेखे डंडी भी रई। तो नमा गे इदिन समझरना रई, बहुत तरह की डंडी रई। इन्ना नम्है पुरखर जंगल झाड़न खंडा खंडा कमचर, गड्डी डिपन समथल ननर की खल्ल उखड़िन नना गे, चासी नना गे कमचर, चासी ननालनर पुरखर अदिन बछबाचर। तो नमा गे लेखे रअना रई। मड़वा रोटी खाए खाए खेते बगन बनाया, मड़वा रोटी खाए खाए खेते बगन बनाया। राजा जमींदार लूटुयो लेला रे, परजा जमींदार लूटुयो लेला। तो नमा गे इदिन बुझुरना रई, एकता मना, एकजुट मना और समाजन होड़ना की कोशिश नना। बहुत गंभीर समस्या रई नम्है। इन्ना ऐसे जो मेर बझरकी रई, अन्नेम अजबझरका रअदत नाम कुँड़ुख़त। अदिन कोल्ला गे नम्है गे समाज सेवा चितरंजन उराँवस बहुत कोशिश नंजका रअदस। आस गही सहायता नना, मदद नना, आस गे दौले लग्गो कि हाँ, एंग्है ख़ोख़ा, एंग्है जवानेर रअनर, संगियर रअनर, कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता साथ चिअनर बअर की आस और जोर ननोस। तो इदिन बहुत कोशिश नना हरो, बहुत कोशिश नना, नम्है एड़पा पल्लिन संभड़आ। इन्ना नम्है ज्यादातर एड़पा पल्ली ख़ज्जे गही रई, खपरा गही रई, तो अदिन भी नमा गे मेंटेनेंस नना। बरसात नू एरोय, चुरखी एड़पा गुट्ठी अदिन मल एरोर, लेकिन झरा अरखी नू लोटरका रओर, तास नू लोटरका रओर, पैसा रओ अदिन जुहा नू हारओर कोर, एड़पा पल्लिन एन्दरा एरोर, ख़द्द ख़र्रा एन्दरा पढ़तओर, ख़द्दर लंगटे कुद्दलनर अदिन मा एरोर, लेकिन अरखी ओना गे होले आर गे पैसा ख़क्खरई। तो ई सब अम्बा नना, थोड़ा ध्यान चिआ और समाज सेवा नना, एड़पा पल्लिन बढ़िया से एरा, आयो बाबारिन गने साथ रआ। इतना दौले समाज चलरओ, प्रेम पूर्वक रआ, एड़पा नू एकदम खुशी खुशी जीवन बितओ। ते इवंदम बअर की एन आंध्रा बहुत कत्था तो और रई, लेकिन इवंदम समझरना चाही। समझदार के लिए इशारा ही काफ़ी बअनर एन्देर गे। तो जय धर्म, जय सरना, जय चाला। इदिन कत्थन मेनर के अमल नना और गलती सलती अगर बाचकन भी तो क्षमा ननके। अरखी झरा बओय होले बहुत आलर चिड़ारनर कानर। तो एन्ने लेखे मा मन्ना ची, और धीरे धीरे अम्बा, कोई बात मल्ला, ओंघा नू पोल्लोर अम्बा, धीरे धीरे भी अम्बा। और सरना नू बरओ तो अपने आप जिया नम्है कमाबअनन एरो, चलाक मन्नन एरो, सिखरओ, दिमाग खुलरओ। से ले अरखी झरा बओय होले नम्है कुँड़ुख़र रूसी मन्नर कानर। से ले रूसी अम्बा मना, इदिन एकदम ध्यान से चिआ और चाला नू बरना की कोशिश नना। जय धर्म, जय सरना।